संगी करयान मान माहिती आमच्या तारुकाची लागी सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची केदे वर्ते भाग मुरयेचे रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवा रावचे सर्वे सांच्याक देख जावन सोबच्याक भाग्यवंत क्रिस्ताचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे आमेन. सोम्याच्या बुडव्यान मरयेक बरी कोबार हाडली आनी ती पवित्र आत्म्यावरी गर्भेस जाली. नमान मरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुम्याची साकण तुझ्या सगळ्या बरमण्या म्हजे थंय जावं. नमान मरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आनी आमच्या मदेशी येयलो. नमान मरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये आमा पासत विनाती कर क्रिस्ताच्या वचनाक पावस आमचे खातीर मागया हे सोम्या बुडव्यान बरी कोबार दिल्यावरवी तुज्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आमी जाणा जाल्याव ताच्या कश्टा आनी गुरसावरवी जिवनपणाच्या आनंदाक आमी पावशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वत म्हूण मागता त्याच क्रिस्तांच्या सोम्या मार्फत आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सत्ता सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सत्ता सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सत्ता सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बुडव्या म्हज्या राखण्या सर्गीचे दयेन म्हाका दिलाय तुजे तबेन म्हजी मोत जोडाय म्हाका राख आनी सांबाळ चलय आमेन. ससनाचो विशेव दी तांकां ये सोम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी समाधानान आमेन. सतमानता देवाक सरपदेदार बापाक सर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्या पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र म्यारवी गर्भी सांबाळलो आमकां मरयेतां जल्मालो पोंस पिलाता खाल ताणें सोंसले ताका क्रुसार जोडलो तो मेलो आनी ताका निखेपिलो तो मेल्ल्या मदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवंत जालो सर्गार सोडलो सर पदवीद्वार देव बापाच्या उजव्या बसला थंय तां जिव्यांची आनी मेल्ल्यांची मुसबी करून तो येतालो. सतमानता पवित्र आत्म्या कातोलीक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे बक्षाने फुडचें जिवन कोण ससनाचें जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पथकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिनाका पुनर्यांतले आमकां निवार. नमान बरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सदा सदा सर्वदा आमेन. आज आमी नियाळ्या संतोसाचें मिस्तेर पयलो मिस्तेर मरयेक बुडवो खोबार दिता. ह्या वेळार विविध पिढे वरवीं कश्टांच्या आनी कश्ट नश्टान सांपटेल्ल्यांक तुजी बुजावण दी म्हूण मागया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. नमान मरिये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू नमान मरिये कृपेन बरले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू
विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ जोशीचे देवाची माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाची माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या मरणाच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या वेळेला नमान प्रिय कृपण भरले सुनी तुझे संगता स्त्रिया मित्र दुसदेव आणि सदैवी फळ तुझे खुशीचे देवाचे माय प्रियंका ते विनंती करत आहे आमच्या वेळेला ये मुझा जिसो आमची काम का बक्षे ये पडाच्या उच्चार आमका निवास में सत्म्या सर्ग तुझे गौरचे वेकच असलेल्या सर्ग उपाय ये मुजा जेजू आमची पातका आमका बक्षी एमकोणाच्या उजांतले आमका निवार समेस्त म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिक गरज असल्या सरकार वन पावय दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता ह्या वेळार मागीर आमी सर्व अनाथां पासत जेजू तांकां सांगात दिवन तांची खंत बेजाराय पयस करून दी म्हूण मागया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी कशी सरगार जाता तशी संसारान आमचो दिसपतो ग्रास आमकां दी आनी आमी आमची असलेली आमशितान तशी आमची पत्कां बगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वयतंतले आमकां निवार नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता श्रेया भितर तुम सदैव आनी सदैव फळ तुझ्या जेज बगेन मरे देवाचे मे मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या स्वाधीन दसोता आनी सर्वता आमेन. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकोणाच्या उजांतले आमकां निवार समेस्त म्यांक सडकन तुजी काकुळतीची अधिक गरज असल्यां सरगार वन पावय तिसरो मिस्तेर बेतल्यामान जेजू जल्मता ह्या वेळार आमाल पियोने द्वेष जाग्याचे समस्ये वरवीं कश्टोंच्या सर कुटुंबांत तुजो आदार दी म्हूण मागया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले हांव बक्षितांव तशी आमची पत्कां बगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरिये कृपेन बरलेले सुमी तुझे संगता
स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुजे कुशीचें जेजू मरियंती मरिये देवाचे माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशें आदी तशें आतां आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी येवकोडाच्या उज्यांतले आमकां निवार समे सत्म्यान सडकन तुजी काकुळतीची अदी गरज आसल्यान सरकार वोन पावय. चवथो मिस्तेर मोरी बाळोक जेजूक तेंपलान भेटयता. ह्या वेळार मागीर आमी परगांवांत वावर करच्या सर्व आमच्या कुटुंबादारां पासत जेजू तांकां बरी भलायकी दिवन सर विघ्नांतलें राखून दी म्हूण मागया. आमचे बाबा सर्गीचा तुझे नाव पवित्र जा तुझे राज आमकां तुझी खुशी सगळं जाता तशीच संसार जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्या उपशिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां काळान पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमन बरे कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. नमन बरे कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता स्त्रियां भितर तूं सुरे आनी सदैव फळ तुजे कुशीचें जेजू देवाची माये आमी पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता
भगवंती मरिये देवाची माय आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भगवंती मरिये देवाची माय आम्हा पापियांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. ए मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त म्यान सडकन तुजी काकुळतीची अधिगज आसल्यान सरगार वन पावय. पांचवो मिस्तेर सुकुल्लो भुरगो जेजू तेंपलान मेळटा. ह्या वेळार तुजें उतार परगट करच्या सर्वांनी तुजी वळख सर्वांक दिवंक तांकां तुज्या स्पिरितान बोर म्हूण मागया. आमचे बाबा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडलो ग्रास आज आमकां दी आनी आमची सुटल्यार आमी शिताव तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां दादले करून दिनाका कोण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू किती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान कृपेन बरे समता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरे तुजे सांगता समिता दोन सदैवाची फॉल येसू भगवंती बरी देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुत्रा आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एवकोडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्त आत्म्यांक सडकन तुजी काकुळतीची अधिगस आसल्यान सरगार वन पाय. नमान राणी काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृत आनी भरोशा तुका आमी उलो मागता. आमी परदेशी येवेची बाळकां ह्या दुगाच्या कोणान आसता आस्कार उस्कारसून आमी तुका रुदान करता. तर तूं आमचे शिकाये हे तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आनी ह्या परदेशा उपरांत तुजे कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. हे दयाळी हे मोगाळी हे दुलोबी अंकारी मरी
भगवंती देवाचे माये आम्हा पासोत विनंती कर. क्रिस्ताच्या वस्त्रांक आमी फुलसोंचे खातीर सोमिया काकूत आमची कर. सोमिया काकूळ आमची कर. क्रिस्ता काकूत आमची कर. क्रिस्ता काकूळ आमची कर. सोमिया काकूत आमची कर. सोमिया काकूळ आमची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देवा बापा. काकूळ आमची कर. देवा पुता संसाराच्या तारोका. काकूळ आमची कर. देवा पवित्र आत्म्या. काकूळ आमची कर. सांदेसिमा त्रिंदादी एकाच देवा. काकूळ आमची कर. भगवंती मरिये. आम्हा बसोत विनंती कर. भगवंती देवाचे माये. आम्हा बसोत विनंती कर. भगवंती अंकवारीचे अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. क्रिस्ताचे माये. आम्हा बसोत विनंती कर. पवित्र सभेचे माये. आम्हा बसोत विनंती कर. देव कृपेचे माये. आम्हा बसोत विनंती कर. भोव नितळी माये. आम्हा बसोत विनंती कर. भोव निष्कळवंती माये. आम्हा बसोत विनंती कर. खत नातले माये. आम्हा बसोत विनंती कर. आपूट माये. आम्हा बसोत विनंती कर. मोगा पात्र माये. आम्हा बसोत विनंती कर. विचित्र माये. आम्हा बसोत विनंती कर. सबोदिनी माये. आम्हा बसोत विनंती कर. रसनाराचे माये. आम्हा बसोत विनंती कर. सडवंदराचे माये. आम्हा बसोत विनंती कर. बोशानी अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. मना पात्र अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. परगटूंक फावो जाल्ले अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. पदवेदार अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. दयाळी अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. विश्वासी अंकवारी. आम्हा बसोत विनंती कर. नीतीच्या आरस्या. आम्हा बसोत विनंती कर. जानवायेच्या शियसना. आम्हा बसोत विनंती कर. आमच्या संतोषाच्या काराना. आम्हा बसोत विनंती कर. आत्मिक फलंगना. आम्हा बसोत विनंती कर. मान फावो जाल्ल्या फलंगना. आम्हा बसोत विनंती कर. भक्तीच्या अपरमित फलंगना. आम्हा बसोत विनंती कर. गुप्त गुलोबा. आम्हा बसोत विनंती कर. दाविदाच्या बुरजा. आम्हा बसोत विनंती कर. दाडियाच्या बुरजा. आम्हा बसोत विनंती कर. स्वर्णाच्या मंदिरा. आम्हा बसोत विनंती कर. सोल्याच्या अर्का. आम्हा बसोत विनंती कर. सर्गींच्या दरवट्या. आम्हा बसोत विनंती कर. फांत्याफराच्या नेकेत्रा. आम्हा बसोत विनंती कर. पिडेस्तांचे भलायके. आम्हा बसोत विनंती कर. पातक्यांच्या आदारा. आम्हा बसोत विनंती कर. दुखेस्तांचे बुजावणे. आम्हा बसोत विनंती कर. तळांतरकारांचे शिकाये. आम्हा बसोत विनंती कर. क्रिस्तावांच्या आदारा. आम्हा बसोत विनंती कर. बडव्यांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. पात्रियार्कांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. प्रवादींचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. आपोस्तलांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. मर्तिरांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. कॉन्फेसरांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. अंकवारीचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. सोमेस भक्तांचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. सैंबाच्या कातावेन गरबी सांभाळले राणये. आम्हा बसोत विनंती कर. सर्गी घेतले राणये. आम्हा बसोत विनंती कर. बो पवित्र रोजारीचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. कुटुंबाचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. समाधानाचे राणये. आम्हा बसोत विनंती कर. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले. बोगोस आमकां येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले. दयनायक आमकां येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले. कागोळ आमची कर. तुझे ससाये काल ए देवाचे देवाचे भगेन माये आम्ही येता. आमच्या गरजान आमच्या मागण्याचो बेपारो करिनाका. पूण सोमेस विघ्नांतले आमकां सदांच निवार. आनंद बरीत आनी सदैव अंकुवारी. भगवंती देवाचे माये आम्हा पासोत विनंती कर. क्रिस्ताच्या वस्त्रांक आमी फुलसोंचे खातीर प्रार्थुया. हे देवा तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणे मरणा आनी जिवंतपणा वरवीं ससनाचे बचावीचे इनाम आमकां जोडून दवरलां. भगवंत अंकुवार मरयेचे बो पवित्र रोजारीचे मिस्तेर आमी नियाळतना तांदो आटा आपलेल्याचो आमी पाटलाव करिसो आनी तांतू बसयल्लें आमी जोडशें कर म्हूण आमी तुजे लागीं परतांव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन. मरयेक समर्पण. म्हजे राणी आनी माये हांव म्हाका सगळ्योच तुका दिता आनी म्हजें भक्तीपण तुजे थंय दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता. म्हजे दोळे, म्हजे कान, म्हजें तोंड, म्हजें काळीज आनी म्हाका सगळोच कांयच दवरनासतना देखून हे मोगाळी माये हांव तुजो जाल्ले वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजी आस्त आनी वस्त म्हणले बरी.